और जब भी महिला लोग देखा तानी वो महिला लोग के हम सिया जान के प्रणाम कर रहल बानी। गोस्वामी तुलसीदास जी लिखले बानी कि सिया राम सब जग जानी करहु प्रणाम जोरी जुग पानी। पुरुष लोग के राम जान के महिला लोग के सिया जान के प्रणाम कर रहल बानी। फुकना काहे फोरनी है पीछे से पब्लिक के देखे में दिक्कत होत रहला। हमनी के पब्लिक के खुश करे खातिर आइल बानी जज बोले क्लियर लौकी ना तले मजा आई ना जननी की ना जननी। तो देखिए जमाना हो गल बा 2020 के जी। आज के गीत संगीत कुछ और है, पहले के गीत संगीत कुछ और है। आज एकदम फास्ट दे देना दन जमाना हो गल बा 2020 का मारे के बाद मारे ना तो बोल्ड हो गए। मैं 3G के जमाना नहीं संग संग 4G आ गल बा तुरंत 5G भी लॉन्च होने वाला बा। गलती नहीं खेनु कहो। आज के डेट में सबसे तेज नेटवर्क कौन सिम के बेसी काम करता एयरसेल के एयरसेल चलता हो। हम डाइवर्ट करैले बानी कि ना एयरसेल कहिए बंद हो गल लइका एयरसेल के नाम लेता। आज के डेट में सबसे तेज नेटवर्क जानता कौन सिम के बेसी काम करता जियो के और प्रदुमन परदेसी का। आज के डेट में गली गली मोहल्ला मोहल्ले में हल्का मचा के रखले बा। दुगोला के जा कार्यक्रम बा आज के रात दुगोला जाने में हम गए कलाकार प्रदुमन परदेसी हमार विपक्षी कलाकार भाई रोशन राज जी उपस्थित बारन। चिन्हते नहीं तो देखी दुगोला के जाले दुगोला लेखा ना कोई बनू तले मजा आई ना। गलती हम कहता नहीं दुगोला के जाले दुगोला लेखा ना गावल जी तले मजा आई ना। तो हम श्रोता लोग से राय लेवल चाहता नहीं का करी दुगोला हम शुरू करी नू बिना कोइले मजा थोड़ी आवेला। कोई के दिक्कत नहीं खानू हाथ उठा लो तो डायरेक्ट हम शुरू करी नू। तब रोशन राज व्यास के हम रेली नू दिक्कत ना नू मानी ना। तो जे जहां बा सब कोई दोनों हाथ उठा के अपना बेटा भाई प्रदुमन के ताली बजा के आशीर्वाद दे के दुगोला के कार्यक्रम तो भाई मिजाज में आता रेली की फट जाओ धोती चल बढ़िया बा है धरता बाबू।